ओम शांति। हाणे बाबा खे 2 मिंट याद कंदासीं। मन खे एकदम शांत करे छॾो। पंहिंजे पाण खे आत्मा सम्झो। मन में जेकी भी ॻाल्हियूं आहिनि परमात्मा बाप खे ॿुधायो। मां आत्मा परमात्मा बाप जी संतान। हाणे मन में सभु ॻाल्हियूं बाबा खे ॿुधाए एकदम शांत थी करे। मां परमात्मा जो ज्ञान थी ॿुधायां। ओम शांति। अॼु मिठा मिठा श्री बाबा ब्रह्मातन द्वारा चवंदा मीठे मीठे बच्चे अगरि असां जग सां नातो बि छॾे छॾंदासीं पोइ जग त रहियो ई न। अगरि नातो ई तोड़ण जी ॻाल्हि आहे त पोइ इहे संबंध ठहिया ई छो? पति पत्नी बाप बेटो राजा प्रजा आदि आदि अनेकानेक जो संबंध आहिनि। इहे सभु भॻवानु रचिया आहिनि ईअं चईंदा आहिनि न। त जॾहिं भॻवानु रचिया आहिनि त पोइ छो चईंदा आहिनि की छॾो? पोइ त इहे गीत रॉन्ग थी वियो न। भॻवानु कहिड़ो जग रचियो आहिनि? जग चओ दुनिया चओ, जो भॻवानु रचियो आहिनि उहा अहिड़ी दुनिया थोरी रची हुई जो छॾणी पए। हाणे जा जो संबंध आहिनि उहे न रचिया हुया आहिनि। हाणे हिन जग में ॾिसो तव्हांजो नातो कीअं थी वियो आहे हिक ॿिए सां। कर्मनि जे कारण तमो प्रधान में ईंदे ईंदे छा हाल थी वियो अथव न। कर्मों जे बंधन में हिक ॿिए खे काटदा ई रहंदा आहियो। सभी नाता हिन कर्म जे हिसाब सां तमो प्रधानता में अची विया आहिनि। हिक ॿिए खे दुखी ॾींदा रहंदा वठंदा रहंदा। भॻवानु ख़ुदि चईंदो आहे मां तव्हांखे दुख जा संबंध थोरी ठाहे ॾई हुयमि। मां त तव्हांजे लाइ संबंध जोड़ियो हुयो, उन में बंधन न हुयो। मां तव्हांजो श्रेष्ठ संबंध जोड़ियो हुयो, हुन संबंध में सदा सुखी हुयो। तव्हांजा सभु नाता ॾाढा स्वच्छ हुया, हिन करे यादि कंदा आया आहिनि न। माण्हू बि यादि कंदा आहिनि राम राजा राम प्रजा राम साहूकार बची नगरी जिए दाता धर्म जो उपकार आहे। अर्थात जाते सभी हिक ई धर्म वारा हुजनि। गृहस्थ धर्म हुजे, धर्म पत्नी धर्म पति धर्म जे नाम सां ई सभु कमु थिए। परंतु हाणे त उहो धर्म जो संबंध आहे ई न। प्रैक्टिकल उहो जीवन न आहे। इन करे बाप चईंदा आहिनि इहे जो तव्हां पंहिंजो जग ठाहियो अथव हिन जग सां हाणे नातो तोड़ो। इहो बिगड़ी वियो आहे न। मां जेको जग ठाहियो उन में नाता ॾाढा सुठा हुया, केतिरा प्रिय हुया, केतिरा हिक ॿिए खे सुख ॾींदा हुया। नातो त ज़रूरु हुयो लेकिन अहिड़ा नाता भॻवानु न ठाता हुई। नाता हुया लेकिन उहे नाता कर्म जे बंधन जे बिना हुया। हिन करे उनखे जीवन मुक्त अवस्था चइबी आहे। जीवन में हिन कर्म जे बंधन दुख सां मुक्त हुयो, हिन करे उनखे जीवन मुक्त चईंदा आहिनि। हाणे तव्हांजा नाता जीवन बंध में थी विया आहिनि, हिन करे चईंदा आहिनि हाणे हिनखे छॾो। हिन माण्हू बि सॾु कंदा आहिनि की असां हिन खां छुटकारो कीअं पायूं। बाबा चए थो हुन सां मूंसां हिकु नातो मूंसां जोड़ो त तव्हां हिन सां छुटकारो पाए सघंदा आहियो। इहो हिकु ई लास्ट जीवन तव्हां मुंहिंजे हवाले करो। हाणे पाण पुछंदा हुयासीं भक्ति मार्ग में कि असां हिन दुख जे बंधन खां कीअं छुटूं, त बाबा हाणे चवनि था हिकु इहो जीवन तव्हां मुंहिंजो ठही करे हलो, मुंहिंजे पूरे हवाले करो। मुंहिंजे हवाले जो मतिलबु जीअं स्त्री पति जे हवाले कंदी आहे, पति स्त्री जे हवाले कंदी आहे, त जो चईंदो अथसि उन हिसाब सां ॿई मिली करे हलंदा आहिनि। बाप बेटे जे हवाले कंदो आहे, बेटो बाप जे हवाले कंदो आहे। इहे त प्रैक्टिस सुठी तरीक़े सां अथव न भई जीवन कीअं ॾिबो आहे। मां कोई तव्हांखे नई ॻाल्हि नथो चवां। जीअं तव्हां हुननि खे पंहिंजी जीवन ॾिनी हाणे हूअं ई सिर्फ़ु मूंखे ॾियो, ॿियो कंहिंखे बि न ॾियो। अथव मुंहिंजी मत ते हलो, मुंहिंजी चए ते हलो। कीअं करूं छा करूं इहे त प्रश्न नथो उठी सघे न। श्री तव्हांखे त पतो अथव कीअं हवाले कबो आहे। तव्हां पंहिंजी जीवन खे हिक ॿिए जे प्रति त ॾींदा ई आहियो न।
छा तव्हां पंहिंजे ॿारनि जे प्रति जीवन न ॾेई वेठा आहियो? पंहिंजो तन मन धन जो कुझु आहे तव्हां सभु हुननि जे प्रति ॾेई करे वेठा आहियो न, मतिलबु हुननि जे प्रति ई सभु कुझु करो था। पंहिंजो पंहिंजो त कंदा आहियो न, सॼी जीवन हुननि जे प्रति लॻाए छॾी अथव। अर्थात पंहिंजो पंहिंजो कंदा आहियो, बाबा प्रश्न था पुछनि। सभु ॿारनि जे लाइ ई कंदा आहिनि न। ॿार पैदा थी विया त माउ पीउ जी जीवन सभु ॿारनि जे लाइ आहे, हुननि जे खाइण पाइण लटा, हुननि जो कैरियर आहे। त मां तव्हांखे कोई नई ॻाल्हि नथो करां की इहे सभु मुंहिंजे हवाले करो, तव्हांखे त सम्झ त अथव कीअं हवाले कबी आहे। जीअं हाणे ताईं हिक ॿिए जे लाइ कंदा आया आहियो न, ईअं ई हाणे करिणो आहे। तव्हां मुंहिंजा ठहो, पोइ मुंहिंजो ठही करे हुनखे ट्रस्टी थी करे संभालो। छोकी मूंखे त शरीर आहे न, मां त सिर्फ़ु मत ॾेई सघंदो आहियां, शक्तियूं ॾेई सघंदो आहियां। तव्हां भक्ति मार्ग में बि चईंदा आहियो न, भॻवानु इहे सभु तुंहिंजो थी, मां तुंहिंजो आहियां, परंतु तुंहिंजो कयो कॾहिं? सिर्फ़ु चइण में तुंहिंजो हुयो, कयो थोरी कॾहिं? कॾहिं भॻवान खां ईअं पुछंदा हुया की हाणे मूंखे हेॾे वञिणो आहे त मां वञा की न वञा? न, बसि ॻाईंदा हुआऊं, वञिणो आहे त हिक ॿिए खां पुछंदा हुआऊं टिकट बुक, या काॾे बि वञो त हली वेंदा, भॻवान खां थोरी पुछंदा हुआसीं। तुंहिंजो बि मुंहिंजो, मुंहिंजो बि मुंहिंजो, ईअं ई सभु कंदा हुया न। लेकिन हाणे उहा ठगी न हलंदी, तुंहिंजो बि मुंहिंजो त मुंहिंजो बि मुंहिंजो न। हाणे तुंहिंजो मुंहिंजो खेल ख़तमु, हाणे मां तुंहिंजो, हुन में सभु अची वियो। बसि मां हाणे तुंहिंजो आहियां। ये तन मन धन, मन जा वीचार, मुख जी वाणी, हर कर्म तुंहिंजे ई मत ते कंदमि। धन खे बि तुंहिंजे ई मत ते यूज़ कंदमि, तन खे बि तुंहिंजे ई मत ते हली करे कार्य में लॻाईंदमि। बाक़ी ईअं न की हुननि जो बि मुंहिंजो, मुंहिंजो बि मुंहिंजो, इहे ठगी सां छा फ़ाइदो? छो जी असां पाण खे ठगियोसीं, परमात्मा त उन्हनि खे त कोई ठगी न सघंदो आहे। लेकिन भक्ति मार्ग में ईअं सही थी, असां पंहिंजे पाण खे ठगियोसीं न। हुन सां छा मिलियो? दुख, अशांति, दोखो मिलियो न। हिन करे हाणे बाबा चए थो सभु कुझु छॾो, देह सही सभु संबंधनि सां बुद्धि हटाए करे हाणे मूंसां जोड़ो। पोइ पंहिंजोपन न रहणो खपे। अञा ताईं मुंहिंजो मुंहिंजो चईंदे दुखी थींदा आया न, पोइ बुद्धि होॾे वञे थी त पोइ चईंदा आहियो छा करूं, कीअं करूं। अगरि तव्हां कंहिंसां बि लटके आहियो त हुनजो नतीजो छा थियो आहे? हीअ मोह जो हूंदो आहे न, हुनजे कारण ई तव्हां दुखी थी विया आहियो। मुंहिंजो मुंहिंजो चई करे मोह में फसी विया आहियो त दुखी थी विया आहियो। हिन करे बाबा हाणे चए थो तव्हां हिन जग सां नाता तोड़े करे मुंहिंजा ठहो। हाणे त इहे जो तव्हांजे पंहिंजे देह जो बंधन अथव, जीवन जो बंधन ठाहियो अथव, उन्हनि सां हाणे निकिरी करे हाणे मुंहिंजो ठहो। पोइ मां कोई तव्हां सां गॾु सदा जन्म जन्मांतर मां थोरी ईअं थो चवां की जन्म जन्म जे लाइ तव्हां मुंहिंजे साथी ठही करे रहो, मूंसां गॾु हली करे हलो, न। सिर्फ़ु इहो हिकु ई जन्म मां चवां थो। पोइ त तव्हां पंहिंजे पंहिंजो जीवन सुख शांति सां जींदव। हाणे मुंहिंजो तव्हां सां बसि इहो ई जनम मुंहिंजो तव्हांजो आहे। इहे जनम में उहो बि थोरो सो ई त समय पियो आहे। हिन जनम में जो कुझु बि करिणो आहे बाबा जे मत से करिणो आहे। पोइ त पूरे कल्प बाबा सां गॾु असां रहंदासीं, न ई बाबा असांखे कोई मत ॾींदो। सभई आत्मायूं पाण पाण सां गॾु संबंध में हलंदियूं, निभाईंदियूं। त तव्हांजे दुख जे बंधन कटण जो हिकु इहो ई उपाय आहे कि हाणे मूंसां संबंध जोड़ो। पोइ मां तव्हांखे सेखारींदमि कि सुख जो संबंध कीअं निभाइबो आहे। पोइ तव्हां आपस में उहो ई खेल खेॾिजो सुख में। हाणे तव्हां केॾा बिगड़ी विया आहियो त दुखी थी विया आहियो न, त बाबा हाणे पाण खे सेखारे थो। पोइ जॾहिं सिखी वेंदासीं, हूअं अची वेंदो जीअं जीवन जीअण,
पोइ तव्हां सत्संग में पंहिंजे सुख जे संबंध में आराम खां जीजो। बाबा चए थो मां तव्हांजी बिगड़ी खे सुधारां थो, तव्हांखे सुखी रहण, सुखी रीति संबंध कीअं निभाइबा आहिनि उन रीति संबंध निभाइण सिखायां थो। मां थोड़ी जन जन्मान तव्हां सां गॾु हलंदमि, मां त सिर्फ़ु बिगड़ी खे सुधारण आयो आहियां। हाणे मुंहिंजा ठही हलो, सो बि छो थो चवां, छो जो मुंहिंजे फरमान ते हलण सां तव्हांजे लाइ सभु सहज थी वेंदो। छो जो मां सहज युक्ति ॿुधाईंदो आहे न, तव्हां प्रैक्टिकल में मुंहिंजा थी करे हलो त इहा युक्ति कम में ईंदी। जीअं कोई कंहिंजी गोद जो ॿारु हूंदो आहे, पोइ हुनजो ई नाम प्रैक्टिकल हलंदो आहे न। ईअं तव्हां बि प्रैक्टिकल में मुंहिंजा थी करे हलो, तव्हांजो भाग्य ठहींदो। पोइ त तव्हां सत्युग में त पोइ तव्हांजो ई नाम हलंदो न। बाप त ॾाढी सहज हिकदमि सिंपल ॻाल्हि ॿुधाईंदो आहे, सिधी। उन में बि ॾिसो, कोटो में कोई में बि कोई धारण करे हलंदो। बाप चईंदो आहे हिन छोटे से संगम युग ते तव्हांजो देश, ये कॉर्पोरियल दुनिया में तव्हांजे लाइ ई आयो आहे न। तव्हांजे हिन देश में, हिन दुनिया में बाबा त पंहिंजे लाइ ई आयो आहे। बाबा खे थोड़ी पंहिंजो शरीर वठी करे पाठ वॼाइणो अथसि। त कम से कम जेतिरो टाइम आहियां ओतिरो टाइम त कुझु मुंहिंजो ख़्यालु करो, मुंहिंजा ठहिया आहियो त कम से कम एतिरो टाइम त शुद्ध रहो न। पोइ तव्हांजी अहिड़ी प्रालब्ध ठही वेंदी त तव्हांजी हिन दुनिया में तव्हांखे महिनत न करणी पवंदी। हाणे थोड़ी सी महिनत आहे, हाणे तव्हां कीअं बि करे करे बसि मर मिटी करे पवित्र रहण जी प्रतिज्ञा करो। पाण सां इहा दृढ़ता रखो, पंहिंजी धारणा में इहा पूरो प्रयत्न करो कि मां आत्मा सर्व प्रकार जी पवित्रता पंहिंजे अंदरि धारण कंदमि। स्वप्न में बि मुंहिंजी आत्मा जी कोई बि पवित्रता खंडित न थींदी, अर्थात कोई बि अपवित्रता न ईंदी मुंहिंजे स्वप्न में बि। बाप तव्हांखे ॾाढो साफ़ साफ़ थो ॿुधाए, तव्हां सिर्फ़ु एतिरो थोरो टाइम जे लाइ महिनत करो। मां तव्हांजे लाइ, मां तव्हांखां कोई महिनत थोड़ी थो करायां। ऐं हिन थोड़ी सी ही महिनत में हिन जी भेट में प्रालब्ध केतिरी ऊची आहे, हुन प्रालब्ध जे हिसाब सां त ही कुझु बि महिनत न आहे। हाणे घी जा घड़ा न ठाहियो, इहो कंदमि, दुनिया छा चईंदी, उहो छा चईंदो। अरे दुनिया छा चईंदी उहो छॾो, हाणे इहा दुनिया ई वञण वारी आहे, लेकिन हुन वीचारनि खे इहो पतो थोड़ी आहे। हिन करे बाबा चए थो इहे न सोचो। हाणे त मौत साम्हूं बीठो आहे त एतिरो लंबो चौड़ो जो ठाहे करे वेठा आहियो कि असां इहे कंदासीं, इहे सभु वेस्टेज था करो। हाणे बाप चए थो हुन वेस्टेज खे बचायो। हिन शरीर निर्वाह जे लाइ जेतिरो खपे ओतिरो भल करो, जेतिरो तव्हांजी क्रिएशन सां गॾु गॾु हिसाब किताब आहे ओतिरो करो। मां छा मां थोड़ी कुझु संभालंदमि, तव्हांखे ई संभालणो अथव, बाबा थोड़ी कुझु संभालंदो। असांजी जो बि असांजी क्रिएशन आहे हुनजे लाइ पहिरों जीअं ज़्यादा सोचंदा हुआसीं, हाणे घटि ओतिरो ई सोचो जंहिं रीति उहा अंत ताईं हली सघनि। बाबा त संभालंदो न, पाण खे ई संभालणो आहे। त जो ज़रूरी आहे उहो त तव्हांखे फ्री बाबा करे थो न। भई ॿारनि जी पढ़ाई लिखाई, खाइण पीअण, अगरि ॿार ज्ञान में न हलंदा त हुन रीति हुननि खे संभालणु, हुनजो पूरी घर परिवार जी पालना करणु, हुनजे लाइ त बाबा फ्री छॾे थो न। लेकिन हाणे जो ये एक्स्ट्रा रचो था न, जो बि कुझु नयो, हुनजे लाइ बाबा मना था कनि। पंहिंजी कोई दुनियादारी वारी इच्छा न हुजणी खपे। ॿारनि जी इच्छा आहे त हुननि खे करे ॾियो भले, लेकिन पंहिंजो कुझु बि नयो न रचो। छो जी हाणे उहो किरणो ई आहे। छो जी पंहिंजो पाण फालतू समय छो गवायूं। पाण खे पतो आहे हाणे दुनिया त ज़्यादा हलणी ई न आहे, ख़तम त थियणी आहे। त फालतू ॻाल्हियुनि में असां ज़्यादा, जीअं ॿाहिरां जी दुनिया सोचदी आहे हीअ करूं उहो करूं,
उहो सभु करण सां फ़ाइदो छा? हिन फालतू झंझट में सां ही तव्हां दुखी थिया आहियो न। हाणे हुन झंझटनि खां बाबा पाण खे छुड़ाए थो, उहो ई बाबा पाण खे राय थो ॾे। पोइ बि वेही करे अनेक बहाना लॻाईंदा आहिनि। इहा काथां जी रीत आहे। हाणे बाबा बि चवनि था कि ॾिसी वठो, अगरि हाणे मूंखे सिधी रीति उंगली न ॾिनव, हथ न ॾिनो, त पोइ मां अहिड़ो ईअं नक पकिड़े करे वठी हलंदोमांव। नक पकड़ंदमि त पोइ दम बि घुटंदो, पोइ दुख थींदो, सजायूं खाइणी पवंदियूं। हिन करे बाबा चवनि था हाणे हथ में हथ ॾेई करे सिधी रीति हलण जो टाइम आहे। अगरि न ॾींदासीं त पोइ सजा खाईंदासीं। अगरि सिधी तरीक़े सां न हलंदासीं पोइ मुंहिंजे हथ में तव्हांजो नक अची वेंदो। पोइ ॾिसजो छा हालत थींदी। पोइ हुन समय कुझु बि न थी सघंदो, न कुझु करे सघंदा। हिन करे बाबा चवनि था हाणे तव्हां मुंहिंजा थी करे हलो, मूं वटि आया आहियो न, मुंहिंजी ॻाल्हि ॿुधी करे अगरि पोइ कुझु ग़लति कयो त पोइ हुनजी कड़ी सज़ा मिलंदी। हिन जे लाइ जंहिं वीचारनि खे पतो ई न आहे उन्हनि जी त ॻाल्हि अलॻि आहे, लेकिन पाण जेका बाबा जा ॿार ठही वियासीं, उन्हनि अगरि सभु कुझु पतो हूंदे बि कुझु ग़लति कर्म कयो पोइ उन्हनि खे कड़ी सज़ा मिलंदी। बाक़ी जंहिंखे पतो ई न आहे उहो वेही करे ॿुधी करे उहो उन्हनि ॿुधो ई न आहे, त पोइ उन्हनि खे एतिरी सज़ा न मिलंदी जेतिरी बाबा जो ॿार ठही करे ग़लति कमु कयो। जीअं 10 गुणा फ़ाइदा त 10 गुणा नुक़सान बि आहे। हाणे चईंदा आहिनि पंहिंजे नुक़सान खे, घाटे खे अच्छी रीति सम्झो, अच्छी तरह सां कुझु त पंहिंजी बुद्धि खोलो न। हाणे बाप सां बुद्धि योग लॻायो त ताक़त मिलंदी। त हिननि सभिनि ॻाल्हियुनि खे सम्झो, भूलो न। हाणे इहे जो समय हले थो, हिन समय खे पहचानो, जरा अखि खोले करे ॾिसो, बुद्धि खोलो, समय जो पूरो फ़ाइदो वठो, पंहिंजी पूरी तक़दीर जॻायो। चईंदा बि आहिनि जीअं संग हूअं रंग लॻंदो आहे। हिन करे जंहिंमें हाणे धारणा पूरी न हूंदी त माया जे संग जो रंग लॻी वेंदो। हाणे त चईंदा आहिनि न, तॾहिं त चईंदा आहिनि हियर नो इविल, सी नो इविल, टॉक नो इविल। कई अहिड़ी इविल्स बि आहिनि जो हिते बि कईनि खे छॾंदी न आहिनि, पोइ हिक ॿिए जे संग दोष में अची वेंदियूं आहिनि। अर्थात इविल संस्कार वारा, बुरे संस्कार वारा ॿार हिते घर में बि आहिनि। चईंदा आहिनि अहिड़े संग दोष, तॾहिं त बाबा चईंदा आहिनि अहिड़े संग दोष सां बचो। हीअं न सम्झो संग दोष कोई ॿाहिरि ई आहे, हिते अंदर बि आहे। हिते बि उहो घुमंदा रहंदा आहिनि, छो जो हुननि जो राज्य आहे न। इन करे बाप चईंदा आहिनि सुठी रीति सां कवच पाए करे रहो। कवच हूंदो त हुननि जी गोली न लॻंदी, त पाण बुरे संग खां बचियल हूंदासीं। योग जो कवच, ज्ञान जी तलवार, हाणे हिन अस्त्र शस्त्रनि सां पंहिंजे पाण खे सुठी रीति संभाले करे हलो। चईंदा बि आहिनि जो कंदो उहो पाईंदो। इहा त भविष्य प्रारब्ध ठाहिण जी ॻाल्हि आहे। हिते त प्रारब्ध न भोगणी आहे न, हिते त कोई गुरु ठही करे न वेहणो आहे। हिन में कोई मिसअंडरस्टूड न करे। हिन करे इहे सभु सम्झायो बाबा मम्मा, हिन करे सभु कुझु सम्झाइनि था। त इहे सभु ॻाल्हियूं ध्यान में रखी करे पंहिंजे खे सेफ रखो। हिते कोई ख़र्च आदि जी ॻाल्हि न हुजणी खपे। हाणे त इहे सभु ख़र्चो ॿियनि जे कल्याण जे लाइ ई यूज़ करणो। हिकु हिकु पाई बि हिन रीति कार्य में लॻाइणो आहे, ॿियनि जे कल्याण। अच्छा, ॿी मुरली आहे चढ़ती कला में वञिणो आहे त पंहिंजे जीवन जी जवाबदारी उन जे हथ में समर्पण करो। ॾाढा मनुष्य अहिड़ो प्रश्न पुछंदा आहिनि, एतिरो ज्ञान ॿुधंदे हुए बि असांजी अवस्था छो नथी वधे, अॻियां वधण में रुकावट छो आहे।
हाणे ये सम्झाणी उन्हनि जे प्रति ॾिबी आहे जंहिं हिन मार्ग में हलण जो कदम रखियो अथनि, परंतु जेसिताईं पंहिंजे जीवन मन वाणी कर्म सहित सरेंडर करे नथा हलनि तेसिताईं अतींद्रिय सुख जी महसूस न थी सघंदी आहे। सरेंडर अर्थात मन वाणी कर्म सभु बाबा जे हवाले करणु। ये हिकु ईश्वरीय लॉ आहे। जेसिताईं हुननि जो सहारो न वरितो त दिलि में हुन जे अॻियां जीवन अर्पण कीअं थींदी। जॾहिं हुन जो सहारो वरितो अथव त दिलि सां हुन जे अॻियां जीवन अर्पण करणी आहे न। अर्थात पूरो वारिस ठही वरिसो वठिणो आहे। त हिन नशे में रहण सां हुन अवस्था में उल्लास भरिजी वेंदो ऐं पोइ ज्ञान जी धारणा हुजण सां ॿियनि खे बि पाण जहिड़ो ठाहिण जी ताक़त मिलंदी। बाक़ी ईअं न सम्झणो आहे कि मानसिक रूप सां त असां अर्पण थी वियासीं, न, इहो बि ठगणो थियो। जॾहिं बाबा प्रैक्टिकल में आयो आहे त ॿारनि खे बि प्रैक्टिकल में ठहिणो आहे न। पोइ बाबा उन्हनि जी जनम पत्री खे ॼाणे करे कीअं बि डायरेक्शन ॾेई करे हलाईंदा आहिनि। हुन में पहिरियों घुटको ईंदो आहे, परंतु अंत में सम्झंदा आहिनि कि हिन सां असांजी चढ़ती कला आहे। सम्झो कोई बाबा डायरेक्शन थो ॾे त ॿारनि खे पहिरियों कई बार लॻंदो आहे, कंहिंखे लॻंदो आहे, लेकिन अंत में त सम्झ में अची वेंदो आहे न हिन सां असांजी चढ़ती कला ई आहे। त पंहिंजे जीवन जी सॼी जवाबदारी हुन जे हथ में समर्पण करणी आहे। बाक़ी गुरू पिछाड़ी गुरू ठही करे उन्हनि जी गद्दी ते थोरी वेहणो आहे। हाणे हिन सभिनि ॻाल्हियुनि खे बुद्धि में रखंदासीं तॾहिं उहा अवस्था ऊची थींदी। अर्थात बाबा सां उहा सचो संबंध, उहा अवस्था असांजी ॼमिजी वेंदी। अगरि ऊच नथा चढ़ो त ज़रूरु पंहिंजी दिलि अवस्था धारणा में कोई कारोपन आहे। स्थिति सां ऊचो ठहिणो आहे। हीअं न कि पाण खे कोई वॾी पोस्ट बाबा जे हिन यज्ञ में वॾी पोस्ट मिले, हिन रीति नथा चवनि बाबा। अगरि आत्मिक स्थिति ऊची करणी आहे, हुन जे लाइ बाबा पाण खे चवनि था कि आत्मिक स्थिति ऊची करण लाइ पंहिंजो सभु कुझु बाबा खे ॾियणो आहे। बाबा जी मत ते सभु कुझु हलणो आहे, सरेंडर करिणो आहे मन बुद्धि सां। त बाबा चवनि था अगरि स्थिति ऊची नथी थिए मतिलबु कोई न कोई अंदरि कारोपन आहे। सम्झो? अच्छा, मीठी मीठी ॿारनि खे यादि प्यार ऐं गुड मॉर्निंग। वरदान आहे पंहिंजी श्रेष्ठ स्वरूप व श्रेष्ठ नशे में स्थित रही अलौकिकता जो अनुभव कराइण वारा अंतर्मुखी ठहो। जे सितारनि जे संगठन में विशेष सितारनि जी चमक परे खां ई न्यारी ऐं प्यारी लॻंदी आहे। ईअं तव्हां सितारा साधारण आत्माउनि जे विच बि हिकु विशेष आत्मा ॾेखारे में ॾींदा आहियो। साधारण रूप में हूंदे असाधारण ऐं अलौकिक स्थिति हूंदी त संगठन जे विच में बि अल्लाह लोक ॾेखारे में ॾींदा। हिन करे अंतर्मुखी ठही पोइ ॿाहिरि मुक्ता में अचो, हिन जो अभ्यास करो। अर्थात आत्मिक रूप में टिकी करे पोइ माण्हुनि जे संबंध संपर्क में अचो, कर्म करो, ॻाल्हायो करो। सदैव पंहिंजी श्रेष्ठ स्वरूप व नशे में स्थित थी करे नॉलेजफुल सां गॾु पावरफुल ठही करे नॉलेज ॾियो, तॾहिं अनेक आत्माउनि खे अनुभवी ठाहे सघंदा। स्लोगन आहे रावण जी जायदाद साथ में रखी त दिलि में दिलाराम ठहरी न सघंदो। रावण जी जायदाद अर्थात विकार आहे। त विकारनि खे बुराइनि खे सभु कुझु बाबा खे ॾींदा, तॾहिं बाबा पंहिंजे दिलि में हूंदो, तॾहिं दिलि में पंहिंजी दिलि में उहो दिलाराम ठहरी सघंदो। अच्छा, ओम शांति।